लेला गुलदस्ता गुड्डा गुड्डी हो चाचे, लेला जा अपना लाइकिन के बक्सा में डाले खातिर गुड्डा लेला जा। ए भौजी तना चिचिया तनी गला फार फार केवाड़ी बंद हो रहा था, खुलते नहीं खे। अरे का कर सॉरी सोहिया ए चाची ए भौजी। अच्छा तो ये का पे चले बड़ा होए बरा। अरे बाप ए बच्चा बैठे के देखे के टाइम नहीं तन जाता नहीं हमारा सोहिया के प्याज के बियड़ी। अरे देख ला, देखे में कौन पैसा लगता है, देखा अपना लइकन खाती ले ला। नया साल में है सब बेचा तारा गांव के लइका लेकिन के सहकावे खाती रिव्यू बोली है सब घूम घूम के लेके। बताव जे जैसन रहेला वैसन समझेला। तू कुंवार में देले हो के हो आई लव यू जो फोटोले बाटे ई बता दिल से प्यार करे लुका तू। अही हो मैया। अरे एगो छोटी चुकी बबुआ बा घर में ओके खेले वाले खातिर ले तनी के आई लव यू बोले। बबुआ के खेले खातिर हई मतलब हई ले ला। अच्छा ई बताओ अपना मर्द के आई लव यू बोल ना सके आदमी जरूरी बाटे कि हई है। ओ त इहे बतिया कह भतार के आई लव यू बोले के बात हई बड़ा काला कितना के देबा। अल्लाह भर के बोले के बात हई ले ला। हाय बोल आ देवर के बोले के बात हई ले ला। भासुर के बोले के तो हई ले ला। ए नथिंग बेचे के बाटे के पूरा गांव के आई लव यू बोलवा एक भाई बतला द। देखा हाय द हाय बोला कितना के देबा। देखा चाची ए भौजी तू आपन दे बारू 350 के बेचीला। हाय धरा 320 रुपए में दे दे। हाय कितना के देबा। ए दा प्रिंटवा देख ली प्रिंटवा ओकर घणिया में लिखल बा का प्रिंट। अरे ये छपल बा 220 रुपए। अरे हाय धरा 100 रुपए के बक्सर के मीना बाजार में बेचता तार 200 400 जा गलिया में जा ले लिहा बक्सर के मीना बाजार में जाइबू टीना बजा के बेचे ना सा। ठगहर बड़ा के तू गांव में बेचे जो बड़ा इतना दिन से ना बेचेला देखा नया साल त सहकावे खातिर चल दे बड़ा फूल लेके बेचे। तोरो के सहकावत नहीं बड़ा खड़जंग मेहरारू बिया मार लबर बोल के कमर मटका चलतिया बुझाता उनका लेखा मेहरारूए नहीं खिस चढ़ली जवनिया कनिया बनिए राजा जी। तब चचा का हाल चाल ठीक बा बच्चा। अरे हई तू ले ला बेटा पतोहन खातिर देखा यह मर्दता तो बड़ा बढ़िया ले ले बड़ा हो। हाय देखा ओरे मर्दे हाय ले बता ले ला। तो याद कितना के भाई ये तो 250 के दे दे। हई हाँ ढेर बोला तला। अरे नया साल चलता ले ला नया माल ब्रांड के चीज 100 रुपया का सामान में भाई दा का खिसिया तला का ला भर के दिया ले ला 30 रुपया का बा। अपने से जान गइला तू बाजार करी हम तो क रुपया का बताओ। 90 रुपया तब हम तक 70 में दे दे 30 रुपया ले दा। हई बाजार कर खिसियात काहे मदे वाला कहीं का बाजार में आग लागल बा आए पानी नहीं खे मिलत पिए की पैसा लेता हूं सब पानी कुछ कम बेसी कर एगो दे दे बड़ा पसंद लगता हमरा लइकन खातिर ठीक बा। भाई देखा क रुपया बोला प्रिंटवा देख ले देख लो भैया ढेर मत बोली। हां देखा 220 के बा ठीक ना। अच्छा 10 रुपया का करे के बा कमी दिया। हाँ 190 रुपया 150 रुपया ले ला छोड़ा हटावे जाए दा 150 रुपया ले ला बहानी भइल नहीं खे कचर हचर ए मर्द तना एगो पसंद भइल बा तू अब नौटंकी लगला करे। ला 70 दे दा। हां ला द भैया 70 द मोबाइल से पैसा ले ले बना कैश दा। हां मोबाइल से दा बोला नंबर दा नंबर हम डायल कर देम ना तो फोन ना करे लग बजा। 170 रुपया। हाँ चल बोल देखा था। हाँ आया सामान आवा ए अरे मर्द त नीक बुर्बक बनावला केना गोल मर्द कहीं का पैसा डाल देने सामान वाला के भागल। ओ के भाई चाची ए भौजी क्या हो झा झा इन्हें से खेला झा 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 आओ करो ना करो कवारी में न ताको हमरा नन्हा मुन्हा राही हूँ देश का सिपाही हूँ। बैठिए ए तू क्रिसमस में ना आइला भुला गयो गिफ्ट दे के अभी खून देता ला क्रिसमस में हां
कैसन किस्मस में? किशमिश 25 में रहे तो तू अइलो ना। किशमिश हमार दादा बेचत रहना 4 साल पहले। ओ ना रे, ललका ललका पहन लेबा। लाला का हाँ हिरन से छोड़ा, चले हीरा वाला ना किरण के छोड़ा। कौन लेबू? है ले, दोनों तीनों हम ले। आ देखा हाय भातार होई त भातार के आई लव यू बोले खातिर नया हम साल में। जाती यार के बोल के बा न्यू ईयर में हैप्पी न्यू ईयर बोलम ना। हाँ त डबल वो से दा बोला, पूरा डबल। दा मैं लेके जाई। एगो हयो तो खा अरे दी बा। दाम दुकानी करते नहीं खूब मैं ले पूरा हम ले लेब, हम पूरा पैसा वाली हई दा। सुना हे आते दाम जोड़ ले तो पहले जो ला दा प्रिंट देखिए कर गोरिया एको देखो तो प्रिंट बा। ये तो देखा 260 रुपये एक और दा एक कर देखिए काला काता को तो 280 160 एक और ला के 75 रुपये लगा देते हैं पूरा मिला के ना 20 रुपया ना हम लेके आओ पर कर रुपया 20 में 1200 रुपये लेके आओ जा 1200 100 कहाँ से लेके आई? माथा मत खराब करा दिमागी हालत हम बन घर रहे हैं गाँव के सब ना जाने नी 12 जाने नी और 100 कहाँ से ले आई? दा मत यार खती पसंद कर लेनी तो ओकरे के ना देबो, अब तारा कैसे देब? मारत का बड़ू हो तो तू कहत हो दा हम तू हमार यार हो कि तारा कहीं दे दी यार के ना देबे के बा हमरा। तू यार वाली हऊ इतना चिल्ला के प्रचार करतड़ू तो कहते भंटा छाप थोड़े हो कि गाँव गाँव चिल्लाते हैं। अच्छा जा पैसा लेके आओ ए हई लाई कांटा वाला बा हम ना ले आई फूल लवा ठीक बा हई दुगो चाहिए तीनगो दा जोड़ ली पैसा हो ए राम पैसा लेके हम आते 2 मिनट रुक जा। चल अब तू बच गईलो तारो के कहीं सेल करा दे लइका मन नहीं खसल ले वहन के पसंद नहीं खेवत का ओ भैया का कुल सामान ले लो मत ले ला भैया ई का रेट के बा 80 रुपया ऊ ये भैया की का करब हम हमार तो बियाह शादी हो गइल बा अरे ना। त जौन कुंवार के लवर हुई ओके दिया गिफ्ट खुश हो जाई का करब भैया हम खुश होके लेबो कर देना मेहरनो के देबे खातिर ताकि मेहरनो हम पागल हिया। पागल हां हम मेहरा रुएरा लिया का तोहार अच्छा मैं कोई ले ला का? हाँ ले लिया एगो हई गुड्डा ले लिया आ एगो गुलदस्ता बड़का ले लिया तू बहुत बड़ गलती कर देला, का मतलब बहुत बड़ गलती कर देला बोल देनी ना कि मगरमच्छ ले बैर कर देला। तब बोयर के कौन बात बा हम अपन धंधा करतनी पैसा ना मिली है मोर भैया। अरे भैया तो तू ही दे दा तार मेहरारुए ना ले गेली हां हम बैग दी मर दे हां तू काहे के मैं बिना पूछल दे दुआरे लौकत में का देखी चीनी तू ही हवा। बहिनी हां दा पैसा देता बहिनी कहला खुश नहीं रहलू मार दो क्या फ्यूज हो जा मार दो लौकत में का तो चीनम कैसे बोला बारे के ना चीन हम मामला गमला हां गमला भुला गइल बा जा भैया तर मिल गेल सामान आई हो माई कैसे ले लेबो तो पैसा दा ले लो लो है तो नहीं पकड़ो तो होय हमार दुगो यह गली में जे आइल बा पैसा नहीं के मिलल ओकरा बदला में 2-4 छोटकन में आ गेल बा माने बाप के रंगबाजी चलता है जा हे मां मैं बाजी नहीं खा चलत राती के आगे जने बाहरी तो बाहर के बैठे नहीं जाइए लावा हो नहीं तो आजा घर से फोन कर पैसा बाय मर दे काहे के घरे जाई जा मर दे भैया पैसा पहुंचा दे। ए अरे वो दरोगा में हम हां तब का देखा रे इनकर बाबूजी दरोगा में दगोरा हाँ, ले जा हम बतिया के आओ पिया के आओ जल्दी हम बतिया कम तो लेट्स गो कमल लेट्स गो लो जा आओ जल्दी के हा तू दरोगा में दगोरा नौकरी लागल रहे सस्पेंड कर देना से घुसखोरी करत रहूं तब का करी हम धंधा उठा लेनी तू ना ता ना लागल पता ना हो पढ़ल लिखल हई हाँ। बाबूजी कहला कुल नौकरी खराब एप्पल है माने? जाके रहे के पहला एप्पल मने एप्पल माने हां डीपल दी ना देखे एप्पल में दीपल हो एप्पल मने संतरा छिल छिल खाए ला आंखें में सुरो आए ला नहीं के खाए के पैसा लियो पैसा मनी इज नो कोनो ना खोली तनी नाच के हमरा नाच के दिखाओ पैसा पूरा हम किन लेनी जान जब पूरा किन लेनी ए जी मैं लुटा गेल धन में हमर नाच ठीक लागता पैसा लियो नाच बक ना नाच
ई ना हो तू ते चोरी कंगना पर तोरे तू ते द चूड़िया फूटे द कंगना पैबू का दिलवा तो रके टूटी जे खटिया तो कि आय हाय टूटी जे खटिया तो कि छत पर चली हो बिछावना बटोर के टूटी जे खटिया तो अब ले आ पैसा जाती बामला के देखा के हम दिख बकी ना हम लेके आम पैसा हम आओ ढोकब जाऊ ना सा हमके पैसा करने के जाऊ ना सा अरे तो करे चल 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 हम ना दे हम ना दे और पैसा देवांगे ना हम ना दे पैसा ले कपार फोड़ दिया चल चल बा सब लोग ढेर तेज मारा जा रास्ता खराब साइकिल ही हम लेके चल जाए खोजा तरह जा